माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी। भले सिंह जी से अखिया रही बेरे बाकी जादो जी के लइका के लही बेरे। भले सिंह जी से अखिया रही बेरे बाकी जादो जी के लइका के लही बेरे। लइका के लही बेरे भले सिंह जी से अखिया रही बेरे बाकी जादो जी के लइका के लही बेरे। सिंह जी से केतन बतई बेरे बाकी जादो जी के लइका के लही बेरे। भले सिंह जी से